मैं पालड़ मंडी की जमीन है, यो अपने नाम करवाणा चाहवै बाबा। पालड़ होरां नै उस दिन ये कहा था, बोल्या, भाई मंडी की जमीन हम बाबा का जाण नहीं देंगे, हम गाम का साथ देंगे। मैं उन भाइयों से भी कहना चाहूँ भाई, इब तो यो मंडी में पाएगी, इब तो कोई गाम की बात तो है नहीं भाई, पार्टीबाजी आली बात कोनी, बाबा सुखराय का साथ देण आली बात कोनी। या तो मंडी की जमीन है जो धक्कत है, अपने नाम करवावै नहीं, इस तै ऊपर और क्या होगा भाई, बताओ। बात यह है भाई, दोनों गामां का कहवां, या मंडी की जमीन सिर्फ पैसा से जावेगी, वैसे जमीन उतर नहीं सकती। कोई भी ऐसा कानून नहीं है जो कि मंडी की जमीन बाबा अपने नाम करवा दे। लेकिन पैसा गैल भाई, रामकुंवर की जमीन गई, मास्टर जियां की जमीन गई, पैसा गैल गई है। कुछ मार्गा का किया था भाई, या जमीन मंडी आली भी पीसा गैल इसका नाम हो जाएगी। और इसका नाम होंदे यो 99 साला पट्टा दे के चल्या जाएगा। और आने वाला पीर है नी, जो आवेगा उसके पल्ले के रहेगा, उसके पल्ले तो कुछ नहीं रहंदा। इसको जमीन को बचाण खातर भाई दोनों गाम 36 बिरादरी साथ देओ भाई। अर या जमीन बच जाएगी मंडी की। अर यूं तो कुछ घंट्यां का ला लो, कुछ दिनां का ला लो। इन भाइयां ने जो संघर्ष करया है, मेरी भी बात होंदी रहवै फोन पर, क्यों मन्ने तो पर्सनल जाणै है, देख आले, बाय नेम बाय फेस, मेरी फोन पर बात होवै, मन्ने तो क्लियर ये कह दिया भाई, बात सुन लो, ये तो कहो ना कहो ना, मैं क्लियर करूँ। यो तो कुछ घंट्यां का अर कुछ दिनां का मेहमान रह रहा, बस किसे भी टाइम जाके उठ सका यो। यो कोई पीर नहीं बिठा था उस टाइम, उस टाइम म्हारी गलती होगी, म्हारी गलती होणा में हमने चादर उढ़ा दी, यो तो सिर्फ तेजिया पर न्यू बिठा दिया था भाई, इतना मेल नहीं होंदा, इतने ही बैठ जाएगा। और जब बड़े पीर आए आठ मान के, आठ मान के पीरां ने तो क्लियर न्यू कहा था भाई, 6 महीने के लिए गाम बरत ल्यो, और अगर अच्छा होगा गाम ने हम पूछ लेंगे, अच्छा होगा तो गाम बता देगा, माड़ा होगा तो माड़ा बता देंगे, माड़ा होगा तो हम इसने बिठावां नहीं, इसको उठा देंगे। और ये कह दे नहीं पत्रकार कई भाई, 6-7 साल कैसे निकल गए जी? अरे निकल गया, हमें शांतिपूर्वक चाहवां थे गाम में, म्हारा गाम उजड़ जाएगा। हमने इसलिए म्हारा पे केस हो गए, हमने शांतिपूर्वक न्यू राख्या भाई, भाईचारा करता, क्यों भाईचारा बिगाड़ां भाई, क्यों नाश करावां गाम का? भाई चलण दे जुकर चल रहा है, यू मंडी आला आपको देख लेगा इसने। मंडी आला ने यू खेल करा दिया, ये भी मंडी आला ने कराया है, और किसी का बस की बात कोनी थी छोरी का हाथ पर लिखना। तो मंडी आला ने न्यू लिखवा दिया तो गलत काम कर और गाम उठेगा तेरे खिलाफ, और गाम उठ दे तने जाना है। भाई सारा खेल इसने कराया है। इस जमीन का बारा में तो मैं तो दोनों गामां आगे हाथ जोड़ के एक प्रार्थना करूं, भाई तहे दिल तै साथ दियो। और रही बात उन भाइयां का भी मैं हाथ जोड़ के रिक्वेस्ट करूं, उन भाइयां ने इस जमीन का बारे में पता लग जाएगा पत्रकारां के थ्रू। मैं भाई वीडियो सुने नहीं भाई, अरे इब उस बाबा ने जाके पूछ ले, तुम्हारी जमीन मंडी की क्यों तुड़वावै है, तेरा नाम क्यों करवावै है? अगर या बात इब सुनने के बाद में बाबा से पूछ लेना भाई जाके, मैं पालड़ को भी कहूँ हूँ, जो भी भाई उसका गैल लागे, जुणसा रावण बन रहा था छाती पीटे, आज वो जाके पूछ लिए भाई बाबा तेरा, मैं बोलण लग रहा हूँ और बड़ा भाई का नाता तेरे को बताण लग रहा हूँ भाई पालड़, स्पेशल जाके पूछ ले, तन्ने मेरा एक आश्वासन दिया था, अगर यू बाबा नाम जमीन कराओगा नहीं मंडी की, हाँ मैं गाम गैल हाँ। आज मैं तेरे को भाई हाथ जोड़ के कहण लग रहा हूँ, या बात आ ली और या एप्लीकेशन है भाई मेरे हाथ में, या बाबा ने दे रखी है, देख लो भाई। और या एप्लीकेशन जो सै नी, या पढ़ लेना, पढ़ के बेशक म्हारे से बात कर लियो भाई, कोई बुरा मानण की बात नहीं है ना, कोई वाह है भाई, आपस में कोई भाईचारा नहीं बिगड़ रहा फिलहाल तक तो। कुछ भी उनने कह रखा, कुछ भी इनने कह रखा हो। और अगर ज्यादातर तो इनने तो किमे कहा ही नहीं, लक्षण तो वे लाण लाग रहे हैं पंचायतियां पे। इनने तो किमे कहा नहीं, मैं भी वीडियोस देखूं हूँ सबकी। लक्षण, मन्ने भी मेरी वीडियो निकाली है परसों चौथा, मन्ने यह कह रखा है भाई कि बाबा का साथ देओ, लेकिन किसे भाई पर लक्षण ना लाओ। लक्षण लाओ तो भाईचारा खो हो। जब म्हामे जेल में गए थे नी, उस टाइम इनने छेछर करे थे नी, वह बात देणी आई थी। 19 गाम जोड़े थे और अपनी खाप में जाकर न्यू कहा था, हमारा भाईचारा करवा दो। और उस दिन भाईचारा होया नी, उस दिन धरती करेड़न लाग गए, इतनी सुनाई थी, उनकी नाड़ ऊपरा नहीं उठी, धरती करेड़न लाग गए। फिर भाईचारा वाले ने बोला, सरपंच थूक दे, 4 महीने काटा तो। मन्ने थूक दिया, भाईचारा हो गया। हमने उसे दिन ये कह दिया था, जो भाई एक बार बोलेगा, हम दो बार बोलेंगे, जो भाई नहीं बोलता, वो अपना राजी भाई, हमें अपना राजी। और मैं इससे ये सुन ले भाई पत्रकारों, हम तो हाथ जोड़ के म्हारी जमीन बचाण बदली यो गाम इकट्ठा होया है, दोनों गाम। और भाई फालतू बात कहण ना नहीं, जमीन बचेगी उस दिन हम सारे भाई मीडिया के सामने आ जाएंगे, ठीक है भाई। अरे सारे दोनों गामां ने भाई हाथ जोड़ के, और भाई हम तो कोई वर्ड कोई गलत निकल गया हो तो मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। और भाई तहे दिल का साथ दे दो, जमीन बचा लो। और बाबा तो कुछ घंटा का और कुछ दिना का मेहमान है, ये मन मत कह दियो, या तो बिल्कुल क्लियर कह दी। ठीक है भाई, राम राम सारे भाइयां ने, पत्रकारां ने भी, सब ने, और गांव वाले ने भी। और भाई टाइम गलत होने।